ए दादा रे। जैसे कि संगवारी हो, आप मन नहीं जानत हो कि आनंद दास मानिकपुरी हा लेके आत हे। ए दादा रे, मर गे नहीं बाचव ए दादा रे। जे गाना हा अभी ट्रेंडिंग में चलत हे अउ एकर ट्रेलर आप मन ला देखे बर मिलही कब? 15 तारीख के, 15 अगस्त के आप मन ला ट्रेलर देखे बर मिलही। ए दादा रे, का करबे संगी हो, पानी ह गिरत हे, तेकर वजह से घर म बैठ के मोला रिव्यू करे बर लागत हे, नहीं तो मस्त एक्टिंग करके आप मन ला ना रिव्यू करके दिखातेंव जी। तो मोर खुद के वीडियो मन ला तो आप मन देखे हव कैसे रिव्यू करथन, लेकिन काय करहव, पानी गिरत हे त अब घर बैठे हमन ला रिव्यू करे बर लगत हे। त घर बैठे आप मन लाइक कर देवा, सब्सक्राइब कर देवा अउ शेयर कर दुहू इहाँ उहाँ के जात ले। संगवारी हो, आप मन तो जानत हव, ट्रेलर ला देखे के ही बाद पता चलथे कि पिक्चर कैसे होने वाला है। और गाना ह तो अभी ट्रेंडिंग में चलत हवे, ए दादा रे, जेकर निर्माता है मोहित साहू, जे हंडा पिक्चर ला लेके आए रहिस हे। अभी आप मन देखे हव, कई धमाकेदार रहिस हे हंडा पिक्चर हा, मोला लागथे, लेकिन जल्दबाजी कर दे रहिस हे। क्या बोला तूने? भैरा काका के जे हिसाब से रोल रहना रहिस हे, वो हिसाब से नहीं देखे बर मिलिस हे हमन ला इहाँ उहाँ के जात ले। अउ मेन हीरो बना दे रहिस हे अनिल सिन्हा ला। खैर, वो तो हमन पार्ट 2 में देखबो, अभी तो फिलहाल देखबो ए दादा रे। सुबह 7 बजे the ADM show में एकर ट्रेलर ह आ जही, मैं अपडेट दे दूहूँ। और इंटरव्यू भी तो लेना रहिथे हमन ला तड़फड़। आप मन के सवाल और स्टार मन के जवाब जी, और एकर बीच में लाने वाला कौन? तड़फड़, है ना? तो तड़फड़ चैनल ला पहले तो लाइक कर देवा, अभी नहीं करे हो त, और सब्सक्राइब कर देवा इहाँ उहाँ के जात ले। अगर नहीं देखे हो मोर पुराना वीडियो ला कि मैं कैसे रिव्यू लेता हूँ, तो एक बार जाके जरूर चेकआउट करहू जी। संगी हो, हीरोइन के बात करहूँ ना, तो हेमा शुक्ला है एमा हीरोइन, जेकर से मैं मुलाकात कर चुके हूँ और ओकर से मैं बना रहे हूँ स्लो मोशन वीडियो, है ना? तो इंटरव्यू काफी फिर धमाकेदार होने वाला है। कब प्रीमियम शो रही, कब नहीं रही, कब मीटअप होने वाला है ये पिक्चर के, नहीं होने वाला है, तेकरो अपडेट मिलही, और होही तेकरो अपडेट मिलही, अउ प्रीमियम शो होथे कि नहीं होय, एकरो अपडेट आप मन ला मैं बता दूहूँ तड़फड़। तो जल्दी से लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू, जात हूँ मैं ह जल्दी, ताकि अउ अगला नया वीडियो के अपडेट आप मन ला देना है इहाँ उहाँ के जात ले तड़फड़।